गाड़ी आगे जा रही है। ऐसे इतनी देर से मिलने आ गया था, मन कर रहा था जो। अरे। हाँ। और कांई हाल है? बस बढ़िया, तू बता। बैठा यार, टाइम पास करूँ, तावड़ा पड़े हैं, समझ में। हाँ। 9 बजे उठ्यो, हमारे 9 बजे ज उठ्यो। हैं? मैं दातण करूँ। बढ़िया कर। और कांई हाल है? बस, धीरे धीरे राज में यार, बढ़िया यार। और धंधो बता नी यार, पया नी। धंधो? फोन कर दो। नहीं आयो। गाड़िया। हाँ। भाई, 50,000 घाल दिया अकाउंट में उड़ा। 50,000 आ गया अकाउंट में। वो तो क्यों, मैंने काम नहीं करता। अरे काम कांई है, 50,000 कोई घाल दिया अकाउंट में। अब कोई दूसरे घाल दिया, कोई गलती में आ गया 50,000। यस। अरे यार, मारा किस्मत चोखा है, तू आयो, मारा 50,000 आया। पार्टी। गाड़ी पार्टी, आगो मारो को। क्यों? कोई नहीं, मारा आया 50,000 को, थारा आया नहीं। पार्टी तो देनी पड़ेगी भाई। पार्टी कोनी दूं, मारा आया 50,000। नंबर तो बता। क्यों, नंबर कांई करे? अरे एक बार बता तो सही, देखे तो सही ट्रू कॉलर पे किसका है। हाँ देखो, आ नंबर। यार भगवान, कितना किस्मत बढ़िया है, 50,000 घाल दिया आज। तो नंबर, नंबर। हाँ, ये तू क्या करे नंबर? 25,000 का फोन लगे बटन। ना, फोन में था। पहले 25,000 दे। पहले काट तो सही। 25,000 ला। 25,000 क्या दो, मारे अकाउंट में आया, कोनी दूं पया। काय कोनी दो? कोनी दो। अरे तुम्हारी बात सुनो। 25,000 कोनी यार, अकाउंट में मारे। यूं कांई करे पड़े, यूं कांई धमकी देवे। मैं कोनी दूं, मारे अकाउंट में आया। 5,000। कोनी दूं 5,000, तार वैजू कर ले। तुम ड्रेस दिरा दूं, ड्रेस। ड्रेस? ड्रेस दिरा दूं। महंगी? महंगी दिरा दूं, और बोल। पक्की? मार पक्को। तू कहे जितना रुपया ड्रेस दिरा दूं। ठीक। पक्को? चल। काले, काले। काले नहीं, अभी। अबार। अबार नहीं तो फिर तो। दे, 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 दे। मैं आऊँ, बुशर्ट पहन के आ जाऊँ। हाँ, जा। बुशर्ट पहन, चश्मो लगा ना मारो। फटाफट। ठीक है? ले जा, तू मां घर आ। फोन लगा दूंगा मैं। घर आ गया, जा। तन ड्रेस दिरा दूं। आना। एक ही ड्रेस दिराऊं। दो। फोन आयो। किसका आया? अरे यार, बिना फोन है, देखो, भैया खा लिया। बात कर, बात कर। हेलो। हेलो। हाँ भैया, कौन बोल रहे हो? भैया, नमस्कार। नमस्कार। भैया, एक अकाउंट में गलती से 50,000 डल गए आपके। कहाँ है भैया, किसको फोन लगाया? हम तो बिहार से बोल रहे हैं, पानी पूरी वाले। अरे भैया, हिंदी नहीं आती थाने? भैया, हिंदी विंदी तो हमारे दिन में आती है, रात में नहीं आती। रात में तो अंग्रेजी आती है। कौन बोल रहे हो? अरे मजाक मत कर मारे भाई, 50,000 रुपया थारे खाता में गलती हूँ घाल दिया, बे मारे पाछा घालो था। अरे नहीं भैया, हम तो पप्पू पानी पूरी वाले बोल रहे हैं। नहीं आया इतना भैया, हम तो बिहार से बोल रहे हैं, तुम रखो। नहीं भाई, ये हमारी लुगाई का नंबर है, इस पे फोन मत किया करो। हमारी लुगाई का नंबर, हम आपके ऊपर मुकदमा कर देंगे अगर तुम हमारी लुगाई को फोन। रखो बे। मजा आएगा। फिर मैं कह दिया, मैं बिहार में बोल रहा हूँ। चल। वो कह रहा था ना कोई पास में हो, तो मुझसे बात कर, मैं यूं बात करता। आया, वाह, वाह। ले, हाल तन ड्रेस दिरान लूंगा। एक जोड़ी गाबा दिराऊंगा, एक जोड़ी। दो, दो। एक, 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 एक। भैया, इन नाप री कोई बरी दिखाओ तो। अरे भैया, जेंट्स की दुकान है, आप गलत शॉप में आएगा। अरे तो भैया, मैं जेंट्स हूँ, ये देखो। आपके एटीट्यूड से तो नहीं लगता आप। अरे आप टी शर्ट दिखाओ। हाँ, थोड़ा शर्मिला। टी शर्ट कैसा, हल्का में क्या भारी में? भारी में, मैं खुद भारी हूँ। हल्का में ले लेगा नहीं रे। यार पपिया यार, भारी में, भारी में। भारी में टी शर्ट 12,000 तक चलेगा। 12,000 तक तो नहीं चलेगा। लाइफ टाइम तक, वन अरे टाइम। चलेगा फिर, चल, चल। लाइफ टाइम तक टी शर्ट की गारंटी रहेगी। हैं? लाइफ टाइम तक गारंटी रहेगी टी शर्ट की। हाँ, चलेगा। 12,000 रुपये। 12,000। चलेगा? हाँ। जा जा यार, 12 में जा। अरे पपिया, तू शांत रह, तेरा भाई कौन सा कलर चूज करो? ये वाला, ये वाला, आखिरी वाला। हाँ, ये भी 12 साल से पहन रहा हूँ, ये भी मैं 14,000 का लाया था। इने उतार, इने उतार, चेक कर ले, देख, अन पछे यूं नी वे के एन टाइम माथे हम फाड़ जा मत, समझ में आए के? अरे यार, पपिया, था भी ना। हाँ। ओ भाई साहब, चादरो हो, डबल बेड रो, फड़ा निड़ायोड़ो है ने, बाकी नाप रो बहुत दोरा आवे। तो पपिया पहना ना। पैर, पैर तू। पपिया खेच। नीचे कोनी हो रियो? हाँ। नीचे मार करूँ। अरे सावधानी, ध्यान रखो। अरे, अरे, आप निश्चिंत रहो साहब। आप टेंशन मत लो। ध्यान रखो, अरे। नीचे, अरे। अरे पपिया। नीचे हो जाए, हो जाए, तू टेंशन मत ले, नीचे। अठूं, अठूं, लारूं काई। हाँ, हो जाए, हो जाए बस। आएगो, आएगो, आएगो। आएगो। पपिया। अरे गेला, वो काई फाड़ दियो, काई पहरणी कोनी आवे काई? अरे, एन शरीर दिमाग खराब है काई? रुको भाई साहब, एक अभी आज तक पहरियो कोनी काई? अरे पहरियो, लेकिन अब शरीर। आपने छोटा दिया था यार। छोटा तो देख के लेना चाहिए। हमें इन्हें उतार पाछो। उतरी कटुओ। भैया, कोई दूसरा दिखाओ भैया, ये तो कोई दूसरा दिखाओ भैया। अब फाड़ दियो, इनो पहले पेमेंट करो, दूसरो बाद में दिखाऊं। अरे, पेमेंट क्या ना? पेमेंट करो, 12,000 रुपया पेमेंट करो, फिर दूसरो दिखाऊं। दूसरो पहले दिखा दो आप। पहले, हाँ, पहले पेमेंट, क्यूआर कोड, आप पेमेंट करो पहले। पछे दूसरो दिखाऊं, फाड़ दियो, पेमेंट करो पहले। अरे, दिमाग खराब है। रुको भाई साहब, यूं कर, पेमेंट, पेमेंट किस चीज का भैया? पहरे ही नहीं तो किस चीज का पेमेंट? फाड़ा, आपने फाड़ा। हम डरते नहीं है, मेरी बात सुनो, हम नहीं, नहीं, पेमेंट करना पड़ेगा, ऐसे थोड़ी है। किस बात का पेमेंट करें? किस बात का करें? अगर हम टी शर्ट लेके जाते तो पेमेंट करते, किस बात का पेमेंट करें? ये आप पेमेंट करना पड़ेगा। कहाँ भाग रहे हो? अरे छोड़। पेमेंट करना पड़ेगा इसका। हाँ, अरे छोड़। अच्छा, अच्छा, छोड़ दो पैसा, 1 मिनट छोड़ो, अरे 1 मिनट छोड़ो पैसा यार, छोड़ो, 1 मिनट। नहीं देवा भाई, तो थे कई करो। नागो कर दे अठे। अरे हिट गयो। हाँ, ठीक है, जण मैं जाऊँ। अरे हिट जाओ भाई, तू। मैं कई करियो? भाई, तू देन जाई। मैं क्या देन जाऊँ? फाड़ी तो वो ही नहीं यार पैसा। फाड़ी हाथे आयो ना हाथ में। हाथे आया हूँ कई, हाथे तो मैं तो भड़की नहीं हाथे जतरा हूँ। भाई, देना पड़ी भाई, भाई, बिना बात नहीं जा सकता। भैया, पैसा नहीं है वहाँ। भैया, देना पड़ी। कैश 1 रुपयो नहीं है। कैश नहीं है तो मैं स्कैनर राखूं अठे। ओ भैया, स्कैनर ही नहीं। स्कैनर तो करनो ही पड़े। कितना रुपया करूं? 3000 कर दूं? नहीं, नहीं, पूरा 12,000। 12,000, थोड़ा बहुत डिस्काउंट दे दो। डिस्काउंट, डिस्काउंट कुछ भी नहीं। मैं पाछा आन करूं, हैं? नहीं, नहीं, पाछा, पाछा, बड़े रही कोनी आया, पाछा। थोड़ा डिस्काउंट। नहीं, नहीं, डिस्काउंट, डिस्काउंट की नहीं। नेट, ओ, हो गया। हाँ, हो गया। प्राप्त हुए। ठीक है भैया, धन्यवाद। आयो, धन्यवाद। Hello, T shirt लेवो ना, 12,000 टी शर्ट लेवो ना। अरे पपिया। हाँ? ये दुकान है कि घर है? तो आज तो महंगे महंगे कपड़े पहनूंगा। तो हला, एक तो गरीब आदमी री आई तो देन है, देख क्या पता है, लाला टपके बैठा, ले हाल तो दिरम गाबा। हाँ, कपड़े। भैया, लेडीज ड्रेस है, लेडीज ड्रेस। अरे ओ पपिया, मैं जेंट्स हूँ भैया, जेंट्स, जेंट्स कपड़े दिखाओ। हाँ, दे रहा हूँ, दे रहा हूँ, जेंट्स, जेंट्स गाबा दे रहा हूँ। जेंट्स मिल जाएगा भैया। जेंट्स में क्या क्या है? सब है, शादी का भी है, टी शर्ट है। शादी का है? हाँ है। हाँ, शादी का दिखाओ। अरे, था तो थाने उठावणा दे रहा तू तो। अरे यार। वाह, वाह, तू ज्यादा हिल क्या भाई? हिल मत था, मैं आप दे रहा दूँ। ये शादी का लो। ध्यान ले ले, इन बता, मैसेज नहीं बताओ तो नहीं आ। एक फीका फीका माल है भैया। इतनी देर दिखाऊं, ये लो भैया। ये लो भैया। ये पहन के देख एक बार, ये वाला, ये बढ़िया। इधर ही पहनूं? हाँ, इधर ही पहनेगा, और कहाँ, किधर पहनेगा? ये माथे ही पहन ले रे, नागो होई हमारे भूंडो लागी। पहन ले इसको। लग गई। फंस गई? अरे लग गई यार। वाह, तो बात पाछी उतारे कन। नहीं आवे जकी पहरे क्यों? अरे तो उन्होंने कितना पहन के देखो यार। भैया कोई ढीला ढाला दिखाओ, कोई पजामा दिखाओ। लोअर है भैया। हैं? लोअर है। हाँ, लोअर में दिखाओ। लोअर दिखाओ भैया, लोअर, लोअर। लोअर दिखाओ तो इन जाजर। हाँ, ये। हाँ, ये आ जाए। हाँ, ये। हाँ, ओ पैर। इन माथे पैर ले। हाँ, अब ये आराम है। कन? हाँ, पैर, पैर। ओ, आई गया, ओ, आई। भैया। ओ, सॉरी भैया, सॉरी। फट गई भैया, सॉरी भैया। सॉरी, उतार। मार दिया थारा बाप फाड़। ये क्या किया भैया आपने? भैया। हैं? Sorry, sorry. इना जाडियार कोई आवे भैया, आप ही कहीं दियो। भैया, बुरसट दिखाओ, बुरसट। बुरसट? हाँ, हाँ, बुरसट। आप बुरसट री बुआ फाड़ दियो। ये लो बुरसट। हाँ, ये बढ़िया है। भैया, बुरसट पैर, ओ पैर। जल्दी देवो ना यार। यूं, यूं, यूं पैर ले, यूं पैर ले। हाँ, ये आ गया, ये आ गया। ठीक है। हाँ, ओ आ गया भाई। ओ, थोड़ा फिटिंग में आ जाए। हाँ, ओ, ओ। थोड़ी कोशिश कर, आगे। आपको बड़ी देनी चाहिए थी ना यार। बड़ा ही दिया ना आपको। कपड़े नहीं पहनूंगा, अब दूसरा दिखाओ। दूसरा नहीं, आप निकालिए। भैया, कोई दूसरा दिखाओ ना। नहीं है भैया, आप चले जाओ यहाँ से, कपड़ा फाड़ दिया आपने। अब आपने वो दिया यार, छोटा दिया यार। अबे, अबे, छोटा कहाँ दिया भैया? आप निकलो यहाँ से। बड़ा दो। हाँ, ठीक है भैया, अगर कपड़े नहीं है तो कोई बात नहीं। कहाँ जा रहे हो? इसके पैसे कौन देगा? पैसा का गाबा लिए तो नहीं, कहाँ से पैसा? फाड़ दिया ना आपको, 3000 का लोअर है, 3000 का शर्ट है। तो यार, आपको बोलना चाहिए था ना, इतना छोटा कौन देता है भैया यार? बड़ा ही दिया था ना आपको। ऐसे नहीं होता, चल, चल, जा, चल। कहाँ जा रहे हो आप? ए, जा दिया, ए। पैसे भरो आप। भैया, पैसे तो है नहीं भैया, कैश तो है नहीं। स्कैनर है ये। अब, हाँ भैया, कितने हुए? 6000। करो भैया, गुद्दी तो छोड़ो। हाँ भैया, रहने दे, तो फट गई। कह दिन जा। कुछ डिस्काउंट? डिस्काउंट नहीं है। पेटीएम पर रुपए प्राप्त हुए। तो इस जाडिया के नाप के कहाँ मिलेंगे भैया? पैंट सिलाओ उसके लिए। ये फाटोड़ा दे दो, है तो ले जा, कुछ बना दीजिए। पैसा दिया है ना। कौन सा डे मना, 6000 रुपये ले लिया मार के ना। मजा आएगी भैया, कपड़ा भी फाड़ दे और पैसे भी नहीं देने पड़े। अरे बाप, रुपया 6000 देन आयो हूँ, 6000। भाई बाबा। और देख, बाप गूगल पे कराई ले हाथ। चल लेके आते। अब लेके आते, वो लट लेन वो ठोकेला हमके, ध्यान राख दे। चले, चल। लग गया। पहले अमा मरो, हालो। कई चाहिए को? साहब, इन जाडिया ने जेड़ो आता तेड़ो पहुंच कराई दो। हाँ, हाँ, दुकान घूम लियो, लेकिन नाप रो कपड़े नहीं मिल रहे। मिल जाएगा, मुझे दिखाया आप, पकड़। आगे? आगे हो। राम राम सा। हाँ सा, पधारो, पधारो, पधारो। हाँ सा। मैं हुणियो मॉडर्न मारवाड़ हूँ गिराक खाली नहीं जावे, आ बात सही है? बिल्कुल 100% सही है सा। मारे तू कोई भी ग्राहक आज तक कीं लिया बिना गया ही नहीं। वाह झंडन, जब हम सही दुकान पे आए हैं। सही है? सही है। हमारी बात सुनो साहब, मैं बहुत दुखी हूँ। क्यों? दुखी हूँ, इने छह हात दुकान फेरियो, इन पाडा ने, गंडूरिया ने, इने नाप रा कोई गाबा नहीं मिलिया। छह हात दुकान रा गाबा तो फाड़ दिया हो। अच्छा। हाँ। नहीं, अब आप सही जगह आएगा हो। सही जगह आएगा। बिल्कुल। तो इन नाप रो मैं तो कहूँ, की दिखाई दो, साड़ी, पेटीकोट, भली की दिखाई दो। जेंट्स, जेंट्स। जेंट्स, जेंट्स में। शेरवानी पहराई दां ने? हाँ। की पहराई दो, मैं तो कहूँ नहीं, चड्डी बनियान ही दे दो, पर नाप रा देवो इने। नहीं, बढ़िया शेरवानी दिखाओ आप। हाँ। ए देखो सा। एक और रंग, एक और रंग। पैरन देख। पहना। ओ, फंस गयो, फंस गयो, बाहर काढ़ दे, थारा बाप। आ, इतने ही पैसा बचिया, कह दियो, बाहर काढ़ दे। साहब, नहीं बैठे, शेरवानी नहीं बैठे। नहीं बैठे। नहीं बैठे। ए, ले। अरे, लारी, इतना 18,000 कोनी है। हाँ, साहब। पैरण वास्ते है। हाँ। खैर, चिंता मत करो, आण वास्ते कीं कीं करां। हाँ, साहब, ऊपरलो छोड़ो थे तो कोई नीचेलो व्यवस्था करो। हाँ। ऊपर तो मैं कुछ भी ओढ़ लूंगा। हाँ। नीचे सारी चीजें पड़ रही है। हाँ, रुक जा, रुक जा बेटा, करां, करां, आपने खाली नहीं भेजां, आप चिंता मत करो, आप मॉडर्न मारवाड़ माथे आया हो। हाँ। आप चिंता मत करो। साहब, मारी बात सुनो। हाँ। आने नहीं, ऊपरलो तो चाली। अच्छा। तो अगर नीचे कोई एड़ी चीज दे दो, भले थोड़ी बहुत सस्ती भाई तो ही चाली, पर देवो नीचे वास्ते है। भैया, आपको 32,000 का दिखा। 32,000 थारे बाप रा है, 32,000। मैं तेरे को बाद में दे दूंगा ना। भैया। दे दूंगा, ले चल। आप दिखाओ। हालो, आप ना। आप आओ, पहले आप आओ। हाँ, चलो, चलो। जल्दी, जल्दी। मारा ही बैठो बड़ा। देखो, इन मायने डिजाइन देख लो आप, पसंद कर लो। अरे ये। अच्छा, ओ। हाँ। हाँ, हाँ, ओ बढ़िया है। और ठीक आ जाए ना? हाँ, हाँ, आ जाए। हाँ, ठीक है ना। तो बताओ, तो कपड़ो है? हमार बनवा में अपन ऊपर है। है? हाँ, बिल्कुल। हाँ, ठीक है, ठीक है। बिल्कुल, आपने पैरान भेजां। हाँ, शाबाश, धन्यवाद। आओ, ला, ला। पधारो। आओ सा, आओ, आओ। आप 2 मिनट अठे बैठो, ठीक है? मैं आपरे जो बनवान लूँ। ठीक, ठीक। ठीक है? ना, नाप री जरूरत कोनी पड़ेला। अरे, आने 5 साल रो मने अनुभव है, अच्छा। कितना साल रो। अच्छा। आप देखता ही आने नाप तो रेडी है। ठीक। चिंता मत करो। आऊँ मैं। ए भगवान, थारे नाप रा गाबा मिल गया। आ, पपिया। ले भाई, आ ड्रेस बनावणी। ठीक है। नाप? आपां हाथी रे भेजी गए पहली बनान। अभी समझ ले हाथी रो बच्चो ही है। यो? हाँ। ठीक है। ठीक है? 15 मिनट रुको। हाँ, 15 मिनट में रुकूं, बनान तू मन भेज। ठीक है? लो सर, तैयार। तैयार है? तैयार। वाह, ठीक है। थारे में तो जाडिया है, दिक्कत आएगी यार। क्या? पहली बार म्हारे अकाउंट में कोई फर्जी पइया आया न थू यार, 18,000 रो बठे नुकसान करा दियो न अठे थने ठा 30-32 हजार रो। अरे तो वो तेरे तरीके है यार। तेरे थोड़ी था, म्हारे नहीं आया, मतलब कई यार, लुटवा दिया तू एक ड्रेस रो कई यार। जिस दिन तेरे भाई की उसमें अकाउंट में फर्जी पैसा आ गया ना, तेरे को मोटरसाइकिल दिलाएगा तेरा भाई। चुपचाप रहो। आई, आई, आई। देखो सा, बणवा दियो आपरे। हाँ सा, बैठो, बैठो। पर वो है बहुत यूं कीमती। कितना रुपया रो है? वो है 32,000 रो। 32,000 रो। वा छोड़ो, कैंसिल करो, कोनी चाहिए यार। जरी रो काम होयोड़ो है, इन कई कपड़ा उतार न ट्राई करनो पड़ेला। अच्छा, यूं? हाँ। ये ऊपर का है? नहीं, नीचे रो है। हाँ। ठीक है, कराओ जरा। हाँ, पर वो उतारनो पड़ी, पहले पजामा उतारो। नहीं, यूं तो नहीं पहननो, आ तो कैंसिल करो, नहीं उतारे पजामा। अरे नहीं, उतारो, उतारो। उतार, उतार, उतार। नीचे की पहरे तो आयो, रुक जा। हाँ, पहरियोड़ो, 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 डरिया नहीं, डरिया नहीं। ये भी उतारो। नहीं, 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 अरे। मैं तो फालतू दुकान अरे, मैं पागल हूँ क्या उतारूंगा? हाँ, ठीक है साहब, पहरो। पहरा दूँ। आगे आओ जणा, या बठीन मैं आऊँ, रुको। हाँ। रुको, मैं आऊँ। माथे पड़ जाला थार बा, भोंक देला मने। हाँ, मने मत भांगजो, और कई कोनी। जल्दी। अरे रुको। ओ, घाघरो लड़ायो कई? हाँ, घाघरो। वाह, वाह। हाँ, कोई कुछ नहीं, बहुत अच्छी। पहरो। बहुत अच्छा कपड़ा है इसका। महंगा, महंगा, हाँ। बहुत महंगो है। मैं क्यों नी, मॉडर्न कोई खाली नी जावे। हाँ, नहीं जावे साहब, ठा पड़ गई। बिल्कुल यूं बढ़िया, देखो कपड़ो कितो बढ़िया है, एकदम जरी बूटी रो जो है वो करायोड़ो काम इन माथे। अरे गुलगुली हो रही है यार, धीरे पहनाओ। अरे यूं कई गुलगुली वे। साहब, साहब, बांधो, बांधो, गांठ बांधो। आपरी उम्र तो गांठ खोलने री है, पर तो हम इन उम्र में थे गांठ बांध रहे हो, बहुत, बहुत बढ़िया बात है। अब यूं ही है, कई करां। वाह, पइया लागा 50,000 कम नहीं, 50,000 पइया लागा कम नहीं, लेकिन थारे गाबा पूरा आएगा। हाँ। खाली आप थोड़ी फिक्र भेजी। ठीक है। ग्राहक भगवान है। सही है। वो मॉडर्न खाली जाता रहो, यूं थोड़ी वे। सही है, सही है। हाँ, देखो। ये भी ले लो। अरे, पकड़ ले जा। ओ, यहाँ दे दे, पाछो मारो दे भाई। पाछो दे। हाँ, 32,000 में इतो ही जावे। Thank you. Payment कठे, नीचे करनो? हाँ, पेमेंट नीचे कर दीजो। ठीक है। काउंटर माथे। पूरा 32,000 घालना सा। थोड़ा डिस्काउंट कर दो। पेटीएम पर रुपए। हेलो सा, आएगा? आ गया। ठीक है सा? बरोबर। ठीक सा, धन्यवाद। वाह, हमें तो राजी। अरे, मजा आई है पपिया। अरे, अरे, ठीक है, ठीक है। यार, तनखा है थारो, 50,000 में पड़ियो यार, घाघरो। यार, मारे अकाउंट में पड़िया यार। 50,000 को घाघरो रे बेंजो। हाँ, ठीक है, हम हालो, हम हालो, घरे हालो। पपिया। हाँ। मेरी गर्लफ्रेंड का फोन आ गया। तो ले, मैं बात कर। अरे नहीं, घर जा, मैं बात करके आता हूँ। अरे, अरे, जा। मैं धीरे धीरे हालूं आगे। हाँ, धीरे धीरे आ। मन करा दे। अरे नहीं यार। हेलो भैया, वो सुबह आपके अकाउंट से किसी को 50,000 रुपए डले थे ना? अरे, अरे, मेरी बात सुनो, वो बिहार का नहीं है, वो यहाँ का ही है, जोधपुर का। फटाफट, मैं आपको लाइव लोकेशन भेजता हूँ, फटाफट आओ और उससे आप ये 50,000 रुपए ले लो, ठीक है भैया? ठीक, ठीक, ठीक। हाँ, हाँ, मैं भेज रहा हूँ, भेज रहा हूँ। आज रात में बुला रही है। आज रात में मैं चालूं साथ है। वाह, वाह, कोनी हालो। चुप। अरे, थाने 50,000 घाघरा दे रहे हैं यार। तो तभी तो बुला रही है। क्यों? घाघरा काय क्यों बुला रही है? घाघरा जल्दी से। हैं? इधर शर्मावे तू। यार, मारे यार, 50,000 रो घाघरो दे रहा है यार, मारे हैंग 50,000 नुकसान करा दिया तू। तेरे थे क्या वो 50,000? मेरे नहीं थे तो क्या हुआ? आए थे। तेरे भाई के अकाउंट में आते ना, हाँ। तेरे को मोटरसाइकिल दिला देता एसी। हाँ, कैसे? एसी, एसी, भाई साहब के पास जैसी है। इसके जैसी? हाँ, इसके जैसी। क्या मोटरसाइकिल? हाँ, इसके जैसी। हाँ, मोटरसाइकिल थे कितना ली पैसा? हाँ, मोटरसाइकिल तो मैं ली जकी तने बताई दूँ। पहले या बता, हाँ। खाता में गलती हूँ 50,000 घाल दिया मैं, और हम देवता जोर क्यों हो रहे, भेळे कमाया गई? क्या 50,000 घालिया, कुण घालिया? 50,000 केड़ा 50,000? चलो, ये टाबर हो। कौन ऑटो का? थोड़ी यार, कदे भाई, कई करियो। कौन सी बात कर रहे हो भाई साहब आप? भाई, है नहीं कोई, कैसे 50,000 रुपया? सीधा सीधा मान जाओ और और जोधपुर में रेवणो तो म्हारा 50,000 थाने देणा पड़ी। केड़ा 50,000 भैया, किसने डाले, क्यों डाले, कई मैं तो कोई 50,000 चाल रहा है, क्यों मुंडा लगावे? ए, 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 ठंड रख, है ना? कन जावे तू? क्या, कौन से नंबर से आया, बताओ? हाँ, हाँ, नंबर बताओ। एक बात बता। हाँ। म्हारे कनूं लोग रुपया भी उधारा लेवे नी, हाँ। तो 10 बार सोचे, और तू इतो बेशर्मो है कि रुपया देवे तो तने जोर आ रियो है। देखो भाई साहब, डरवा कोनी, समझ में आई नी, झूठो नाम लगाने की जरूरत नहीं है, मैं डरा कोनी। अरे, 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 भाई साहब, भाई साहब, रुको, रुको, ए, रुको। ठंड रख, इधर साइड में रे। रुको, रुको, ओए। हाँ। इधर तो बात करूँ, समझ में, मैं डरण वाला हूँ कोनी, समझ में, 1 मिनट लगाऊँ कोई। दिमाग मत घाल दे, कनपड़ा में लाल कर दूंला, कनपड़ा बाहर। अरे, ठोका मत दे, देखो, म्हारी बात सुनो, डरण वाला हूँ नहीं, ठोका पिंजा मत करो। भाई दे म्हारा बार बार। ये भाई मांगो, कोई देन भूल जा। 50,000, मोबाइल काढ थारो। मोबाइल काढ बारे। अरे, आप आजकल, ए! क्यों मार रहे हो उसको? तब। रो मत बेटा, रो मत। उसने क्या? रो मत। अरे रो मत। बोलो भाई, हमारी बात सुनो, मैं कोई 50,000 नहीं लिया, साहब। दो, दो, काढो, काढो, काढो। मोबाइल काढ। लो कॉल। काई नाम लिखियोड़ो? बोंडियो लिखियोड़ो है कोनी रे? हाँ, हैं? बोंडियो। ए अकाउंट नंबर किरा पढ़ियोड़ो है कोनी है तू? मैं तो पढ़ियोड़ो हूँ। तू पढ़ियोड़ो होतो नी, नाजोगा तो स्कूल लारू निकलियोड़ो तू। तो म्हारी बात सुनो, तो थारा बाप ने गालियो क्यों, इन्ना वो बता पहला। म्हारा बाप री गलती होगी जणा गालियो, पण अबे पया की कर दे, पहले आ बता, काई करियो पया रो? अब पया म्हारी बात सुनो, देखो, आप 50,000 गालियो, मैं मान लिया। अना, अना, नीचे पड़ जी, अना। ओ जाडियो, ओ जाडियो, ओ जाडियो। ओ थाने फोन कोण, ओ जाडियो करियो नी? ओ तो भलो ही टाबर हो, फोन कर दियो मने। ओ टाबर कोनी है, ओ चार टाबर बाप है, म्हारी बात सुनो, ओ नकटो, ओ गागरो, ओ 50,000 रो गागरो ले आयो। ओ गागरो, 50,000 रो। झूठ बोल रहा है, झूठ बोल रहा है। देख, म्हारी 1 मिनट में बताऊं नानी। मैं गया दुकान में तो ओ मने कपड़ा दिरा, फोकट रो 50,000 आया। और तीन चार जगह का पेर पेर ने फाड़ दिया दुकान में। और मॉडर्न मारवाड़ वाला लाई भलो हुए बिन आदमी रो, बे इन गागरो दियो। ए, मैं उतार दूं, थोड़ी इज्जत नीलाम नहीं करनी। ए, लंगो खोल। नहीं, मैं नहीं। 50,000 रुपयो दे, पहली पत दे दे करे। लंगो खोल दे के मार पाए बाहर। बोल। बोल। बोल ना। चल। बोल, चल। अरे, वो महंगो भाव रो, यो पगाम क्यों खिंच के जाए? बोल। ए, जाओ बेटे, वो भी खोल, टी-शर्ट भी खोल। 50,000 ले और 50,000 रो ब्याज। बोल। मैं क्या करूं? बाहर जाओ, कन पड़ा खोले नहीं। बोल। खा, खा, मर जा, सब खा ले, सब खा ले। अरे। ले। केड़ा केड़ा आदमी पकड़ रखा है, तू साथ साथ है, लखना। हैं, 50,000 कपड़ा पहरावे, 10 रुपया चड्डी नहीं पहरा सके कोई। अरे, अच्छा, अच्छा, चड्डी यार, आइंदा से नी, कोई पया घाल देवे नी, तो पाछा घाल दी जाता। थोड़ो थोड़ो मिनपणो राख्या कर, थोड़ो थोड़ो। शर्म नाम री चीज है कोनी, और हटा। हमें ये बात होती है, अकल नहीं, ठीक है? बेटा, बड़ा फोन कर, बेटा, 50,000 के कर फोन करियो। तो फिर नाखो, हाँ, दौड़, दौड़। No, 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 no.